बनियो रानी माँ। जी जी हो पलटू। बनियो राजा यज्ञ नगर में। यो दिनेश बाबू आप नहीं। बनबे करियो ये रानी में। आहो दिनेश बाबू के माँ। आ अस्थिर हो रानी में 2 दिना तेल लागत अस्थिर हो। हमें नहीं जाना लियो एहे लोग हई तो। अस्थिर हो रानी में। यो बाबा नहीं है कर्तव्य रागल। आइए रानी में। आहा, परमात्मा। बनियो राजा हे कांता। आइए बनियो बनबे करियो ये रानी में। अकेला कारी हे बा। ए बर्दाश्त एक देखी बर्दाश्त देखे। करियो रानी माँ। एक देखी देखे। गेलै यो, रुकू यो। देखी ना गे। यो ए, बा। रुकू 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 रे, देखलियै? एक दादी। एक चुप कर रहे गे। बढ़िया से लड़ पुरेल काट दी है। आ, काटि दै छियौ पाती। एक चुप कर कने छै किया गे? एक दादी। कने गेलै रे पाता रे, रे पाता, पोता रे पोता। ए गे, की भेलै गे? हमर ठगना रे। की भेलै गे? हमर ठगना। ठोंगना? हाँ। अरे ओकरा रखली रे ठोंगना गे। ए बुढ़िया के ठोंगना के लागले हे। एक केने ले लेलको तो ठोंगना गे। हमे चलब केना रे? हे बा ठोंगना ले। कने गेलो? के गे? राजा जी। राजा जी ओ। हे ये रानी में बढ़िया से बच्चा के राखू ने। कते कमेबे एना में, एना में तो बच्चा के ढोढ़ी फूल जेते, एना में ढोढ़वा कहते सब। रे पाता। राजा जी ओ। अहाँ देखबै। अहाँके बुझल दितियै 1 मिनट नगर में जाग गेलै यौ। से की भेलै देखबै? एहि बुढ़ारी अवस्था में अहाँके एगो लड़कुरन से एक बेटा भेलै यौ। जोड़ा बेटा भेलै गे? हाँ। जोड़ा पुत्र भेलै? हाँ राजा जी। हे गे, राजा साहब का भेलैया कि रानी साहब का भेलैया? रानी के गे। त तू केना कहै छी कि अहाँ के एक लड़ पुरैन में एगो बेटा भेल? हे गे दोछिया, ओकर बेटा भेलै तऽ एकर पोता भेलै कि बेटे ने भेलै? हाँ तऽ बेटे भेलै तऽ राजा साहब के थोड़े भेलै गे। तोहर लागे छौ बातो बहकै छौ। राजा जी। अहाँ देखबै। जल्दी से हमरा दान दक्षिणा दियौ, द्वार से निकालियौ। ठीक छै, हम तोरा दान दक्षिणा दए रहल छी। मंत्री, दगरन के जे दान दक्षिणा लेतै ओकरा दए दियौ। हे गे, की से लेबही बोलते? रानी जी के कही ने। की लेबे तू बोल ना, हमरा कह न गे। रानी जी के दही ने। रानी जी। रानी जी अखनी नहीं बोल सकते, बहुत परेशान भेलैया। देते। जो घुरल घुरल दोसर दिन आई है जो। एगे एगो काम कर ने, दोसर दिन आई है तू जेल भी सब चीज देबो। ठीक छै, जाइ छियौ। ठीक छै, जो जा एबो गे। हे हे हे, हे गे हे गे। अरे बा, मंत्री जी। हाँ सरकार। आज चौथा अवस्था में हाँ। आए अचमितपुर में जोड़ा पुत्र भेल। हाँ सरकार। मंत्री जी, आए अचमितपुर में जे भात पमार हाँ। हे राजा जी। हाँ। पहले धरा दे दियो, सबका कह दियो, पूरा राज में खबर दे दियो कि ये चौथा पहर में राजा के बुझल दीप आ अछमित में जेल गेले, ये सबके कह न दियो, खबर दे के भेज दियो। राजा यो। मंत्री। हाँ राजा जी। ठीक है मंत्री। हाँ। आए अचमितपुर में हाँ, बोलियो ने। तू गांव गांव जाकर ढोला दाद हो। ठीक से सरकार, अपने के जे आदेश हेते। कि राजा के चौथा पंत अवस्था में जोड़ा पुत्र भेल छै। ठीक छै हजूर। जे नाच नाच गान देखा के खुश कर देते, तकरा मुंह मंगा दान देबे। ठीक छै सरकार, हम ढोलहा दिया दै छियै। ठीक छै, जा मंत्री। ठीक छै। अच्छा मितना ढोला हम पिटवाइए देबै होला भैया, अच्छा मितना ढोला हो पिटवाइए देबै ना। अच्छा मितना ढोला हो पिटाइए देबै होला। सुनो सुनो सुनो। सुनो सुनो, आज राजा साहब के बुझल दीप जल गले यो। जे रचनिया गवैया भाग भटी जकरा लेना ये। सुनो सुनो सुनो। सुनो जी सुनो भैया, अच्छा मितना ढोला हम पिटाइए देबै होला। अच्छा मितना ढोला ढोला पिटवाइए देबै हो। भैया राजा के जे जोड़ा अब पूत भेल। भैया भैया अच्छा मित्र नगर के आजू भाग जगलै हो। भैया अच्छा मित्र नगर के तेरा भाग जगलै हो। भैया अच्छा मित्र नगर ला आइए भाग जगलै हो। अच्छा मित्र पूतब आइए दीप जलवा हो। अब हमरा सबके समय दियो, अब पपंजियर बाबा से समय लेते सीधे हमरा सब पुनः 10 बजे से समय लेबै 2 बजे तक। फिर काल्हि दिन में अभी सब पंजियार बाबा से समय लेते 10 बजे हेतै लगभग। हमरा सब खानो नहीं खेलिए, एहि लेल सबसे गुजारिश करै छी, जाइयो आ 10 बजे आबियो, हमरा सब समय लेबै। हमें कहै छियो घर देख के बियाह केले कि बर देख के बियाह केले, आइ हमरा झोटकी पकड़ के घर से बाहर केलकै। अम्मा मौसी गे कहलकै के धोछिया केहन खानदान के छी कि तोरा रहते हमर बेटा नोजा पड़े ले चलि गेलै। संतुलन सब सब ध्यान देबै। अब कहबे मीरा साहब कोन धर्म का माने रहे? मीरा साहब मुस्लिम धर्म का माने रहे, मुस्लिम धर्म का जाने रहे। ऐ हिंदू धर्म से मीरा साहब के ताल्लुक किया। मीरा साहब मक्का जाके तम तुलसी के साथ मक्का मदीना में जाकर मीरा साहब जे छै साहब सत करा के पान करा के ला के चले। ध्यान देबै। वैह वक्त में बाबूजी साहब जे रहे नौजा के चतरा बना देलकै। साहेब जे पूर्वज से रहे नौजा में मारल गेल रहे, ओकरे बदला चुकावे के लेल साहेब नौजा के चतरा बना के दिल्ली के अयलै। जय हो। साहेब जी ने मक्का मदीना से ताम तुलसी सात पान करा के नौजा के जे जतरा बना के दिल्ली अयलै। My मन में सोचलकै कि बेटा हमर नौजा के जतरा बना लेलकै से ने हमर दुल्हन जे छै कनाम हसैन ओकर गौना करा के हमें जयपुर नगर से दिल्ली के लाबि लै छियै। बेटी हमर बेटा के जोग लेतै, बेटी के स्वामी रहतै, हमर बेटा जिंदा रहतै। भैया ये हो भैया। मामा मौसी बेटा के जयपुर भेजलकै आ जयपुर में जाके कना जे महाशय है ओकर बाबूजी गोना करा के आ जयपुर नगर से दिल्ली नगर के लेल विदा के समय में ध्यान देबै। आइयो काल के विदा होइ छै बेटी के त माय के गला पकड़ के काने छै, भैया के पैर पकड़ के काने छै, बाप के पैर पकड़ के काने है। आ सतयुग में केना होय? बेटी बाप के गला पकड़ के, हे यमुना ने लागल हो। भैया बेटी बाप के गला पकड़ के, हे जयपुर का काला हो। विदाई के वक्त बाबू के पैर पकड़ कर, पिताजी के पैर पकड़ कर कान है, कहे छे पिताजी हे हो पापा, हे हो बेटी तोहरा लक्ष्मी, हे हो चाचा हो। जाय न बेटी बिना भाके दिल्ली नगर के अइले, 56 प्रकार के भोजन बनेले। 56 प्रकार के भोजन बना के सासू के देलकै, पिया के पलंग पर सजा देलकै 56 प्रकार के भोजन। आ पहले जब विदा हो रहे तो माँ बेटी के संस्कार करे, ज्ञान करे कि ये बेटी ध्यान देबै। सतयुग में जब बेटी विदा हो रहे तो माँ कह रहे गे बेटी, बेटी जाए छा तो ससुर के दाना बाबा के पाग रखी हो।